ले न सारा पोकरी, बइठ न रे। चालू त कर ले सारा पाको, तहन बइठहूं रे। बाद में झन किबे सारा नी रुकिस किके, चालू होइस अउ सीधा फरफर फरफर भागही। अरे सारा हो, तुमन चालू त करो, मैं कूद के खुदे बइठ जाहूं। अबे सोटन, कइसे चालू नी होत बे? पेट्रोल ह सिरा गे तइसे लगथे रे। हत तोरे सारा बन बिलवा, एक आध कनिक तो पेट्रोल ला रखे करो रे। अब कइसे करबो रे? रेंगात लेके सब्सक्राइब करो पहले। हाँ, जल्दी करो। मुझे पता है कि आप लोग नहीं करते, वीडियो देखते हो लेकिन सब्सक्राइब नहीं करते। ये लाल कलर का बटन है, इसे दबाओ, जल्दी दबाओ, जल्दी दबाओ, फिर मैं शुरू करूँ। दबा दो जल्दी, दबा दिया, घंटी भी दबा देना, ठीक है? कइसे रे पाको, ए मेर कइसे खड़े हो रे? हमन ए मेर खड़े हन त तोर का पिरात रे सारा पुर्रू? मोर कहीं नी पिरात रे भाई पाको, कइसे खड़े हो कि पूछत रहूं रे? अतेक तोर आंखी नी दिखत रे सारा पुर्रू, गोड़ हाथ में खड़े हन तेन ह। ओला त महूं जानत हों सारा पोकर्री, गोड़ हाथ में खड़े हो तेन ला। जब जानत हस त काबर अउ पूछत रे सारा भेकवा मुड़ के? आज कहाँ जाए के प्लानिंग हे रे पाको? एकदम बन ठन के निकलो रे भैया, वाह, जूता, मोजा, टाई। तोर ममा दाई ह लइका होए किथे रे, छट्ठी म बुलाए त जात हन। आ चुप बे, रंग रंग के गोठियाथे साले जिछुट्टा मन ह। मोर ममा दाई त मर गे हे बे, कहाँ लइका होही? कब के मर गे हे रे? हमन ला कइसे नी बताए हस? ना हमन उहन में जा रहितेन ते। ओला छह एक महीना हो गे तइसे लगथे रे मरे। एहे, मोर जोड़ी, ते मोला छोड़ के चल देस, ए मोर जोड़ी, एहे। कोन ए तोर जोड़ी सारा पोकरी? कइसे रोवत हस? पुर्रू के ममा दाई मोर बड़ दिन के सेटिंग रिहिस रे भाई पाको, तभे कहत रहों, मोर संग मैसेज में बात काबर नी करे किके, ऑनलाइन भी नी आत रिहिस व्हाट्सएप में। सारा पोकरी अंड बंड गोठियाबे तोला धर के इही मेर पटकी देहूं सारा। ते हर सारा पुर्रू, वो दिन ते मोर ममा दाई कतना मजाक उड़ा हस। वाह रे सारा, ओतना दिन के बात हे तोला याद हे। काय करत हो रे हमर गांव के बेरजत्ता टूरा हो? ते ह तीरे मत आ सारा बन बिलवा, दोस्ती के नाम में कलंक हस रे, कलंक ते ह। काय करों सारा पोकरी, तेन में दोस्ती के नाम में कलंक हे कहत हस? एक नंबर के जिछुट्टा आदमी रे सारा ते ह रे। अरे करे का हो सारा जिछुट्टा हो? अउ का करहूं किथे, लान तो धर तो सारा जिछुट्टा ल मार, इहीच मेरन बेसरम के सुटी सुटी में सोट ओला रे। बे, हाथ नहीं लगाने का, इज्जत से बात करो बे, साले हो। अरे भैया, ते तो बहुत बड़े टोपचंद आदमी हस यार। ओए भाई पाको, एखर से इज्जत से बात करे करो यार, अइसने बेइज्जत से बात करथो तुमन ह। अरे करे का हो तेन ल त बताओ सारा हो, सबो के सबो टेरगा टेरगा गोठियाथो। अरे सारा बन बिलवा, कहीं नी जानस रे ते ह रे। सारा बन बिलवा, ते दोस्ती के नाम में कलंक हस रे, कलंक। हमन कहूंचो जाबो ते सारा बुलाल जाबो। अबे अपन वाली धरिस अउ चल दिस मड़ई। बे, जबान संभाल के बात करो बे, वो मोर बहिनी हरे। तोर कहाँ के बहिनी आ गे बे? ओतना दिन ले त कोनो बहिनी नी रिहिस हे। अरे सारा बेरजत्ता हो, मोर फूफू दीदी के बेटी हरे, तेन ला घुमात रहों मड़ई में। अरे हमन का जानन रे भाई सोटन, हमन समझेन साले अपन वाली धर के चल दिस, हमन ला भुला गे किके। सावन के अंधरा ल सबो डहर हरियरे हरियर दिखथे रे सारा खपरचट्टा हो, तुंहरे जइसे समझ लो मोला रे। अरे सारा बन बिलवा बताते नहीं रे, तोर दीदी गाँव हरे किके, भात बासी ल खा का रहिते रे सारा। तुमन पूछे हो रे सारा हो, गे हो सीधा साइकिल ला लेके टेका दो तेन हा। ओ हैंडल नी संभलिस भाई सोटन, तेखरे सेती तुंहर ऊपर जाके झपा गेंव यार। बने हो गे रे सारा पुर्रू, हमरे ऊपर आके धसे हस, कहूँ दूसर ऊपर जाके धसे रहिते त तोर आज तो चटनी बना के भेजे रहितिस तोर। अरे भाई सोटन, बने किथस रे। आज जाहू का मड़ई बताओ, सब खर्चा मोर डहन ले, मोरे गाड़ी में लेगहूँ, मस्त घूम फिर के आबो सांझ ले। हाँ भाई सोटन, वो भी पूछे के बात हे यार। चल ना यार, ते त हमर दोस्त हरस यार। चलो ता, चलबो। हाव, हाव, चलो, चलो। बाबा, ए बाबा, गोई, ए बाबा। का होगे रे बाबू? कइसन चिल्लात हस रे? मोला 200 पइसा दे न गा बाबा। मैं कहाँ के पइसा ला देहूँ रे? तोर बाबू धरा हे मोला, धुन कोन धरा हे रे? अरे 200 पइसा दे न गा, मड़ई जाहूँ। कहाँ जाबे रे बाबू, घर में भात बासी बने हे, दबा के खा। कहाँ मड़ई मेला के चक्कर पालत हस? अरे 200 पैसा दे ना गा, मड़ई जाहूँ किथों ता। अरे नइ हे रे बाबू, कहाँ पैसा ल देहूँ रे, मोर जहर खुदे पैसा नइ हे रे बेटा। अरे मजाक झन कर ना गा बाबा, लेट होथे, जल्दी दे। अरे नइ हे रे बिलवा साले, रिहिस तेकर तो पूरा पौवा पी पी के उजार डरे हूँ, अब देंव कहाँ तोला? हाँ, पौवा पिए बर पैसा हे, अउ मोला दे बर नइ हे। अरे नइ हे रे बाबू, राहत ले तोला मना करथों का? ओ 10 रुपया हवे उही थैली में, निकाल के लेग जा। अरे भैया रहन दे तोर 10 रुपया ला, 10 रुपया में आजकल कहीं नइ आय। गाड़ी के चाबी ल दे, हमन गाड़ी में जाबो। अरे, उहू में पेट्रोल ह नइ हे रे बाबू, कहाँ लेगहूँ ओला रे? अरे, का बतावंव डोकरा रे, दिमाग खराब कर दिस, एकर गाड़ी ल बेचहूँ आज रे। अरे, पेट्रोल पंप तक जाए के लइक नइ होही गा पेट्रोल ह? अरे जा ना रे बाबू, पेट्रोल पंप तक तो चल दिही रे, गाड़ी ल थोड़ा धीरे चलाबे, रिंग मन थोड़ा केचर्रा हो गे हे, बइठ बुठा जही। मैं ह खेत के मेड़े मेड़ कुदाहूँ कहत रहेंव तोर गाड़ी ला। ले जा रे बाबू, गाड़ी घोड़ा देख के चलाहू, अपन रद्दा म आहू, अपन रद्दा म जाहू, बकबिक बकबिक झन चलाहू रे। नहीं, मैं दूसर के रद्दा म चलात जाहूँ, दूसर के रद्दा म चलात आहूँ कहत रहेंव। डोकरा नहीं तो दिमाग खराब करे वाले बात करथस ते ह। अरे जा ना रे बन बिलवा, अउ काला देखथस रे? नइ हे रे एको पैसा रे, उही 10 रुपया होही, उही लेग जा। जात हों डोकरा गतर के। ले ना सारा पोकरी, बइठ ना रे। चालू त कर ले सारा पाको, तान बइठहूँ रे। बाद में झन किबे सारा नी रुकिस किके, चालू होइस अउ सीधा फर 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 भागी। अरे सारा हो, तुमन चालू त करो, मैं कूद के खुदे बइठ जाहूँ। अबे सोटन, कइसे चालू नी होत बे? पेट्रोल ह सिरा गे तइसे लगथे रे। हत तोरे सारा बन बिलवा, एक आध कनिक तो पेट्रोल ला रखे करो रे। अब कइसे करबो रे? रेंगात लेगे लगही तइसे लगथे। अबे साले हो, पोकर्री ल पेले ल कहो बे। एक कनिक पेल दे भाई पोकर्री, पेट्रोल पंप तक रे। वाह रे सारा हो, तुम्हर नौकर लगे हूँ मैं रे। अरे पेल दे न भाई, एक कनिक तो लगही यार। हाँ, मोर निपोर नी पेले सारा हो, काली के मरइया आजे मर जाबो। अरे एक कनिक अउ लगे भाई पोकर्री, एकेच कनिक यार, बस बस बस, एक पहुंच जाथन। जय जोहार संगवारी हो, हमर वीडियो ह कइसे लगिस अउ कमेंट में बताहू। अउ हमर चैनल में जेन भी नया आए हू, चैनल ला सब्सक्राइब करके घंटी के बटन ला चपक देहू।